ओइसे का सोमारी भूखल बई त का हो जी हो हां ओइने शिवाला पस जल ढार के देखनी हो कि चाची घर मुर्गा बनताटे मछरी बनता पाहुन आइल बन मामा आइल बन जा आइल हनी कह के ए चाची देता तनी त वो कहतई चाची ए हो तू भूखल बा कनी द भौजी खइहन जा लेके चल देला हनी नहा ना लेम शाम के का जानी कहाँ हमार लइका बा हसुआ बा रख दे आजी पूछी जी अरे वो सावन ना भूखल बनी जी हाँ हाय हाय के करा घर से मुर्गा है चावल लेके आई हां कहत नहीं कि ए भाभी हम खाना वाना ना खाए भूखल बानी हमरा कुछ मत बनई हो जा हाय मुर्गा चावल लेके एक छिपा बैठल बानी ना खाए के चाहिए भोल में हरारू बनी जी दूसरा के बुद्धि द अपने घमावन करो उहे हाल रहुआ भइल ए भौजी हमारा ससुरवा नया उठू चलल बानू कि जे कोनो परब करेला नु तो मतलब जल चढ़ा के आ जाला न तो फिर ओकरा बाद में मांस मछली सब कुछ में खा लो का है आपका गांव भगवान हट के का बनैले बना वैसे बतिया बतानी ओ जे के चाल ह रो सास से पूछी फोन करके हम आए कि रो दुल्हा से पूछी अब इतनी बात कहे देबू कहन जाके क्वेश्चन बज जा पुजारी ना हिल जाता रोबा हमरा बुझाइबे ना करेला कि कब कोई ना कि भौजी हम भूखल बनिए छिपे लेके बैठ जाई कमनो ऐसन कार परोजना होई ना कि रोबा भूखत को आ करत हो खब ए भौजी कल चलिए ना मंदिर में बड़ी बढ़िया कोने आवत ऐसन ये भौजी कुछो कह चढ़ैला अपन शंकर जी के बेलपत्र एकदम अनहन के जिंदगी में जिए लागत कोमना मुंह से शंकर जी का बात बोलत अड़ू हो दादा वही हाथे वही मुंहे मुर्गा मारे चाफत अड़ू कहत अड़ू शंकर जी जा भगवानो तोहरा के माफ कबो जिंदगी में करी हां तो से का हो जाई तू तो उहे बाड़ू हो घटिए बाड़ू भूखल बड़ तो इयो नहीं भूखल के दाल भात तरकारी खाइते एक के हाली मुर्गा लेके बैठल बड़ी होते होते पीस पता ना कैसे रहो गुजारा हो जाला जीरो घरे हमन के घर त मर्द मानुस काट के फेंक दिया सामने के जिंदे अब चार गो आदमी सुनी त का कही कि राछे चे काहे कर पेट में समाइल बा ए भौजी अपन ननद के माने लू ना तो अब जानिए गेलू त काहे दूसरा से कहबू चुप न रह तू तो काहे ना कहब तनी लोगो त जानो तेरा के भैया मारा तुरंत हम ही न बचावत रही कुंवार को देखी बचावत रही ओकर बात अलग रहे लेकिन पूजा पाठ के बुची जी बात अलग रहे समझ नहीं देवी देवता नाराज हो जाना उ इतना ताकत हो जा थोड़े जाके ऐसे नहा धोवा के जल चढ़ा के आ जाएगा कोनो हकीकत है थोड़े पत्थर के बनल बा पत्थर के आजकल ना पत्थरे में तो जान रहता समझनी उहे भगवान भइल बना अब पत्थर मूर्ति मत कह भगवान देवी देवता के ई कहे कि खाए के बाटे तो कुल पत्थर रहो सामने हो गइल बाटे अरे जाई जी आतना रहो पर रहो के देखे के 1 मिनट हमर मन नहीं खे करत कतना जानत रही मानत रही हम ना जन घर हतना हमर ननद के पेट में राक्षस समाइल बतिए ए भौजी मझले भाई से कह के केरा से संतरा मंगा दो आ दुगो नारियल ढेर पर हिर लिहलू मुर्गा मछरी कह दे केला से खाई अपन घर ना बनल है दूसरा घर न सोमारी आदमी करियन त मर जी तू नहीं जानी गजे बजा हम चढ़ती उतरती करत आइनु जल धार के खा लेवे के चाहिए कुछो खा मछरी मुर्गा दूध दही सब पिए जाला शंकर भगवान ही ना कहलन कि मर जी के उपवास रह के हमरा के पूजा पाठ कर शंकर जी त ई कहे ना कि भूखल चार और पटा दी कि हम भूखल बनी हमारे हुर लिया भर पेट हां लगेला कि मुर्गा मछली ना मिलला का नहीं का जना हाला ना ई हाला ना आखी बाके पूरा करब ए जे कहनी ना कि ए जी भूखे गई त अपने घरे दुआरे भूखिया ए जो कि आया मन का इज्जत लेवे खातिर एबरा ना उनका चुर के उखाड़ गली त कहिया का कहत गजब बाड़ी शंकरो जी अपन तू करे खातिर न चल गई रहने के बार से बाल्ला पर ऊपर पार्वती के नाराज क के चल गए नाराज क के तो जब हमार पेट मांगता तो हम नाराज क के शंकर भगवान के अब अपन खाइम ना हो खाइम काहे ना आदमी मरी हन सालों साल न ते परबे आवता त्योहारे आवता तो पहले उहे कर मर जा बाप रे बाप लगता आदमी पूजा पाठ करे में तना की भीड़ मंदिर में रहताटे आदमी 6 बजे के जाता रहना पीछे के मेहरारू का कहला कि आ के पूजा क के घुसुर के में चल जेतै जा एज त मौगी से झगड़ा कर लेले हैं यहाँ कि रे आवा तनी पीछे पूजा के पटा के में चल जेता नहीं ऐसा लोग कहला कि ज्यादा पूजा पाठ में झगड़ा झुगड़ी ना करे के चाहिए पर गांव टोला के ऐसन मेहरारू भाई सन की ले लेती सन दुगो फूल है बेलपत्र बस आगे घुसुर जतियां लाइन में लगता कि एगो उन्हें जानी के बाबा प्रगट हो जीहन खिसे बढ़ गइल ह लाव रे बाबू तन के चिनिया शरबत पीले हैं का करतड़ू हो काहे दीदी जा तू खाला खाना खैलू हां खैलू खाना
इनका कहता नहीं जी हम भूखल में तो खाना का खाइम हम। अरे भूखलो में आजकल आदमी खा लेता हो तो तू काहे है जो कि मन में गिरा के बैठल बड़ू जा एक छिपा लेके तू खा ला के खा लेलस कि हमरा करवा कहता नहीं आई बड़ी एक जनी डाहो रानी डाहे खातिन बताव कहतड़ी ना कि हम सावन भूखल बानी आ जाके फेंकू घर से मुर्गा होते होते पीस आ चावल लेके बैठ के मारे ना खातड़ी बाप रे के जी ना जी कब मुर्गा मछली मिला जी हां उहे सवतिया ना और के हे भगवान जी आ देवे वाला आदमी इतना बुड़बक बाजी हमरा के ना देखली हम पूजा करे जात रही तो यार औरी कहतड़ी आ कि चढ़ते उतरते भूखा तनी ना अपने ना कहली कि हम भूख भरसावा काहे कहली ना तबे न करके फल फुलाइल सबे आ रोज अपना मरा से मांगा के हमहू देतनी मछलियो देतिया तूहू देतड़ू आ तब इनका पेट में एकदम चैन नहीं के चूहे लोटियात रहता 24 घंटा ई कही ना कि खाए खातिर सेब संतरा मुर्गा मछली भूखल बाड़ी औरी कहतड़ी आ कि पत्थर के ना मूर्ति बनल बा हो जान बा उन्हनी में चुपचाप रह कोनो देवी देवता नहीं खे त का करे देव का हां काहे के भूखल हुआ मरे खातिर का भूखल हुआ यार भगवान ना कहे ना कि तू भूख बस दिल का साफ होके के चाहिए भूखा चाहे मत भूखा ठीक ना लेकिन एकदम से परेशान करके रख देले बड़ी अब चार गो आदमी जानी तो हंसबे ना करी हमनी के ऊपर हो तो हंसने त का करी बताई घर आके में लिपनी पोतने जातनी के कला के तन की रस घोर के कनी रवो के दे दिया ऊ के दे पानी पी ले देखनी के मुर्गा मछली वाला बात कर दे तो ढुकी मुंह में हां बस 2-4 दिन और आराम कर जा तनी करी पापा से कह कि ए जी ले जाके इनका गांव में छोड़िए ना रो कहनी चल मचा देले बड़ी नैहर में आके ना ओता दूसर भौजाई ना सही सो हमा सुमले खाबा तो सही लेता दरवा खुदे घरी कहनी बाजार में फोन कर के भाभी हम आवत तबे कहनी का जी का करी आवतड़ी सावन में जी यहां कह दी को जे सावन में करा घर दुआरे रहे पता ना इनका पेट ह कि हाड़ी हो ताग ले गुप के जी खातड़ी ओकरी ऊपर से सेव संतरा केला खातड़ी पता ना कौन पेट में रखतड़ी हमरा बुझाते नहीं खे वो अपन मन के हो गइल बड़ी लगा था कि जबे मन तबे अब बताई त बाजार में गइला के का जरूरत रहे हम कहता नहीं बाजार में गुप से के देखत नहीं चल जाता रे तो जाय द का करे के बटे आजकल चढ़ावला में बड़ी ना हमनी का कहल करतड़ी जैसे फेकुबो कहतड़ी वैसे हां रे चाची बोल हां रे चाची हई कर जाके फेकुबो के घरे चाची घरे रही हन रख रहिया न जे फेकुबो के घरे देखा तन जान तड़ू ना कि आजकल बनला पर सब बिगड़ला पर केहू नहीं खे आ खाना भरत तड़ी साइन के बिगाड़े के चक्कर में बाड़ी स हमर लती है त मार 2-3 लात भूला जब कि हमर ननद हई हट जा जवन बुझात तवन कर जा हम कुछ ना कर तब हम का कहीं बताई हमारा कौन जरूरत बा बोलला के हम त बोलम त ओई दिन से कुआं का कला के यहां के कुआं रही तबे त हमरा दक झोटा नवा देले रही यहां के भाई भौजाई का कला के मरियो गेल बड़ा सन छोटका छोटकी तब हम काहे के यहां के बीच में बोले जाई हमू ना बोली ना अपना मन के बाई तब जाई रहे दे हमू अपन गइनी अकेले पूजा करे त अपन अकेले पूजा करे गइली ह हमार साथवा का गइनी हां जौन हम खाना खाती तन काट के दे तनी के हां जी लें खा लेही अब जात रही फल फूल काहे त काट के त हम सोचने के दे देही अब जब सब कोई खई लेलस त का करे मैं काट के दे के ना देवे के बाटे चुपचाप रह कहाँ बाड़ू हो सुना तड़ू कहाँ जी तो ये खाली में ना बोल जाला जब से ना चिलवावे ले तब से ना बोली ना रौरते गो सही का पार दुखत माथा खराब कर कल ही ना भूखल भी बुचिया ना बेरा हां तो बढ़िया से सेव केरा लिया देले भई तन की चाय बना दी ह बढ़िया से पी ली हर हां रार बुचिया स त खेला न गइल बाड़ी जननी का जवाब दी रौरा के हम स त खेला नी के अरे भूखल भी तन बढ़िया से बोलल करा जाके चाची ले मुर्गा भात लिया के हुर ले लिया भूखा बेरे सेव कर लिया नी हां ऐसे बुचिया पकाने कैसे रे विश्वास कर लेतनी का खोले हिया मुर्गा चावल चाची से लिया के ए जे खइलिया मना करते रहगनी कि भूखा बनी सोमारी मत खाई आ कतरी की खाई ना कोनो के रोक में बनी का हमर जन मंगल तन खाई बात झूठ बोलता उ कहां ले खोले ओई भूखा भूखल बिया उ खाली ते ना कि जा पर माई से पूछ ल जा खिस बनले रहता रे बतिया कौना हमर बतिया मानते नहीं खनी तो मुहा में से टप दे तोरा गाड़िया निकल जाई लगन बात बनते गाड़ी ना दे हम का ओई लायक बोले ही बनी रौरा गाड़ी ना देवे जाला जाने कोई सुनी तो का कही रोक बात मानल जाला जाके छोटकी ले पूछ ली नहीं के विश्वास तो हम मुर्गा भात खइले हिया हां आ कहतिया कि भूखल बिया भैया तन की जई ह तनी बजरिया से मैं घर के सर्वनाश क के रखले बाड़ी उ का भूखी अंजी हे दादा बैठ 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 का बैठ के हम करी हमर दिमाग ही तो टेंशन में भर रहता
आ कहाँ ले मुर्गा खलिए घर में तो बनले ना रहे मुर्गा। तब वही जानी कयाली कली की चाची ले लिया के खले ही त चाची कहाँ भूखल हुई? चाची के पतो ही भूख रहे तो उनका ही मुर्गा बनल बा। चाची कहाँ? हां अरे ई का करती है दादा, एक हाथ से शंकर जी के पूजती है, एक हाथ से मुर्गा पूजती है। ऐसे तो बहिन रखले बानी जा कहती है भूखल में सावन के सोमारी आ ये घर में करती है मुर्गा खा खा के पूजा। ना कुछ न की भूखल सब नौटंकी करत रही। ए जी गा हां तू अपना आँखी देखल हड़ू की दूसरा के बात मान ला। छोटकी ले चली त दौड़ ऐसे ना मानब चल। भूखल बानी तबे गनी के नइखे बुझात दे दे तैसन मांजे खातिर मुहवा से नहीं खुजा कहत कलवा पर धरत हो जाता हमरा नइखे बुझात यार। ये शंकर भगवान, ये शिव जी, ये पार्वती कनी पे इतना चट्टान भारी गिरई है ना कि एक बार हो जे नष्ट हो जासन। एकरा से निक तू मर जाए तो ठीक रहत। आ रउआ ना मर में रउआ के कहिया मर तू मर हम अच्छा हम मरी अहो पहल हड़ू अरे कर दे तू रउआ काहे के कहल हड़ू ओकरा कहला बिना हम उठू नहीं खी। रउआ ऐसन कामे कर करे रउआ ऐसन कामे करता नहीं ठीक बा जी करेला काम नहीं खी रउआ निमन करत धैलो नहीं खी जी कहवा खातिर हमर मरद बावन कभी हमर शौक करी त उनके से कहवा देम कि कहीं हमरा के जी नहीं हे राम लाज नहीं खेला गते इहे लूर के रहती त ककला के जाती ना ससुर हे जा के रहती अपन माई बाप के जगह जमीन पाइल बनी तहरा पाइल बनी जगह जमीन है तहरा औकात बता चल जाना इहारा बा 2 दिन भईवा रख दिया तब नु जाना में त का हेर जे मेरे सुख सबर निमन है त नहीं हेर जे काम का करी चट्टान गिरो तारा भैयावा पता बाबा हमनी तो कहे का चट्टान देखी भईवा के हमर चट्टान कहलू हमर भईवा के त हेकरे से मार के जीभ छटपटा क के नीचे गिर जाई। का करबू का करबू का करबू का कहनी ह नल्लू करू अच्छा कौन भूखा करू मुर्गा का चढ़ा ललू कौन भूखा करू हां अच्छा अब नु बुझाइल हमारा कि तहरा के कहा गइल बा कान तहर भरा गइल बा घइला ढेर दिन भर जाला त ना चलेला। उहे पास बाटे काई कोची ले ले मुर्गा हे शिव गुरु मुर्गा बात ना चलेला चला का खलवाड़िया के काम हमारे हट जाए जिक से काहे के हटे के हां काहे ना हट बुझा हो एनी रे वो रही पहले नहा धोली ठीक बन के आगली पे ओकर रख जाई कोने कल नहा के मंदिर में जाई आ घर के इतना बातें करत हो जा मंदिर में जाए कभी मुर्गा खइले दिया चल तू हां ये ना हुआ कितना बार बात सब आगे ही आई। काम आगे हां तो ये का खाता आ भांडा हो जा पादनी न तो हमरो के कहियो अरे जान हो ये का खाता जा री हां जा भांडा करवा जे जा जा एतने तू ये रही जा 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 मेहर मौगी बाई जा भाई के मेहर मौग बना देले बाड़ी जा उहे फेरा में लागल बाड़ी जा हमारा भाई मेहर में उगल ना भैया जे मेहर में उगनी जे देखत की हमें हाँ एकलौती बहिन बहुत नेक काम कैले बाड़ू और तन की बढ़िया काम कर दे तू की नाम कमाई तू गोदिया में ले ला भवहिया के भैया हो 1 मीटर दूरी पे 100 मीटर पे हम बनी। हाँ तारा कौन काम रहे खैला के मुर्गा भूखल रहू ना तारा खातिर सेव करा लेके आई रही जा मेरा नु दरैली ना हकड़ के गइली तू चल जा हकड़ के आई तो दीदी भेजी काहे करवा बोला थानी ना हमारा बोलले बेकार बउआ भवहिया भी सुता जा एक बार तेरा खांसी लिया देते खा के कल चल जी सही में हाँ। जाइम ना अभी तो कर मंदिर में पूजा करे हां अभी तो नहाइए मत खा के चल जी ना तू ना आवन ना बर्तन भाल बढ़िए बेटी वो तोहरा ले काम नहीं खे उतना खाए के सबसे आगे खतरे की बैठा आ तन की बढ़िया ले उनकर के समझाव खाए की बेटी तो कहे के नहीं खे पड़त खाली जल्दी खाई या कमा करे की बेरी आ जी तो जल्दी करी कोई बार से इंसान हम देखता दूगो बर्तन मांजतिया सब कोई के सारा पतिया सुन हड़ू सब खर्चा बा गलस मुआ गलस अकेले अपनी भैया के लेकर राज करी मुड़िया काट के नीचे उतार दे अभी जरा से खतर भाई हवे भाई है सारा भाई तोहरा लाज लागत है भाई मतलब का मेहर के रख ले बा मेहर के रख ले बाटे हेतना छोटा पट्टा करत मेहर के जब काहे न बोलले हवे पत्र सुखी के काहे न बोलले हवे रे मेहर के रखले बना तो ओकरा के छोड़ के तोहरा के रखस बोलो ना तनी जवन सुने के बाद सुनावा सुनू हम सुनताई देखी ए बुच्ची भाग सहूर से घर में रहे के बता रही लेकिन शराबी मत समझनी ए बजे जा अपनी भतार के बोला के चल जी जय जी से उहे ना भर सब खुनिया तो तू बाड़ू देखलू का घर हाला कइले बाड़ू हम सच्चा बात बोली ना बाबूजी तो सबके आग लगे सच बात ते आँच लागेला सब कोई के जे मैंने बुझाता
आदमी करो हम कहत कि खसी लिया खसी भीड़ लेस घर करे खा लिया हाँ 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 खा लिया खाई में ना हो हमारा उतना व्यवहार बनैले बन कि चाचा चाची हमरा का पूछत हवन तू अपना बारे में जान हमरा बारे में का पूछत हव जब मेहर के गोड़ दबाव नती बहिन ना कहे के चाही